बलरामपुर जिला मुख्यालय म राज्य पिछड़ा वर्ग आयोग के अध्यक्ष आर विश्वकर्मा ह लीन बैठक। किहिन कि सरकार के कल्याणकारी योजना के बारे में हितग्राही मन ला जानकारी देना हावय जरूरी। बलरामपुर जिला में आज छत्तीसगढ़ राज्य पिछड़ा वर्ग आयोग के अध्यक्ष आर एस विश्वकर्मा, जिनखर की कैबिनेट मंत्री के दर्जा हे, वो ह संयुक्त जिला कार्यालय भवन में सभा कक्ष में सभी विभाग के जिला स्तर के अधिकारी मन के समीक्षा बैठक लीन। ये बैठक में वो ह सरकार के विभिन्न विभाग के पिछड़ा वर्ग के हित में संचालित योजना के बारे में जानकारी दीन और किहिन कि जहाँ कहीं भी कोई गांव में, कोई ब्लॉक में, कोई पंचायत में सरकारी कल्याणकारी योजना के लागू होए में दिक्कत हे, ओकर जानकारी दिए जाए, जेकर से आयोग के अधिकारी मन जाकर के वहाँ खुद योजना की स्थिति की समीक्षा करही और ये प्रयास करही कि योजना में जो भी हितग्राही मन गांव में हवय, ओमन ला ओखर पर्याप्त लाभ उपलब्ध कराए जाए। बैठक में राज्य पिछड़ा वर्ग के आयोग के अध्यक्ष विश्वकर्मा जी ह किहिन कि हम सभी के उद्देश्य यही है कि कल्याणकारी योजना में ज्यादा से ज्यादा हितग्राही मन ला जोड़ना जरूरी है और ओमन मन ला सरकार की योजना के लाभ भी दिलाना है। एमा पिछड़ा वर्ग के प्रमाण पत्र, जाति प्रमाण पत्र उपलब्ध कराए के भी परेशानी लोगन मन बताइन, जेकर समाधान बर राज्य पिछड़ा वर्ग आयोग के अध्यक्ष किहिन कि ए संबंध में सरकार डहार ले निर्देश जारी करे गे हे। एमे कोई भी परेशानी नहीं होना चाहिए। काबर के तहसीलदार और कलेक्टर मन ला अनुसूचित जाति, जनजाति, ओबीसी वर्ग के हितग्राही मन ला प्रमाण पत्र अनिवार्य रूप से जारी करे बर कहे गे हे। संगे संग योजना के लाभ लेवे ओमन ला जउन जानकारी के कमी हे, ओखर बर ओमन ला योजना के प्रति जागरूक करना भी स्थानीय अधिकारी पदाधिकारी मन के काम हे। ये बैठक म कलेक्टर रेमेजियस एक्का और जिला पंचायत के सीईओ भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।